बतावा हो हई पारा हो गइल बाबे केहू कचित बा के हरदी लगाए के बा ई ना कि हरदी उर्दी लगा के आ लइकिया के तनी निश्चिंत कर देवेल जा। हम कबे के बैठल बानी कहनी है कि घोर के लेके आई हरदी खत्म हो गल त तंजी तेल उल डाल के हरदी घोर के लेके आवो जा। ते छोटकी के तंजे बुझात नहीं कि हरदी ला के आ लगा के झटपट हटा देहिं जा आ सांझे ले आदमी झट एने ओने बाझल रही आ केहू के ध्याने ना रही। लेके आइम जा जी ना लगी तो कह दी जा हम असी घरों में जाके लगा दे तनी हरदिया आज हो जाई काम का हो कुछ जी दीदी ले जाके आओ तनी। बताओ कबे के चिल्ला चिल्ला त हम नटाई बैठ गइल बाटे एन जानी हरदी लग का लगो एन गैस चिल्ला ही के नटाई बैठ हरदी जा जी दीदी ले जाके आओ तनी जा। चलो हो दादा बाप रे बाप ई लोग के नु फेसियले आ नहीं खोराता आजकल के बेटी टाटी के हैं। अजी दीदी की रोनु लगतनी जी हैं। अरे के का बा आजकल के रोताटे चलो चुपचाप हरदी उर्दी लगा गीत मानर गवा की रोनिया धइल बाई जा। आ गनी जा हां बताई है दीदी जी आपे घर के बड़ हो के आपे इतना लेट करम तो दीदी के जिम्मे एगो काम बटगे हैं। माने 77 वो काम करे तनी घर से लेके बाहर तक तू लोग के घर में से कमा नहीं क्योरिया कामावा लइकिया के हरदिया लगला के बादो हो जाई। लगाओ लगाओ लगाई जा ऐसे गीत गावला हो। हां ठीक है ठीक है। आठोही काठ के मालावा रे मालावा तारी मालावा ये सोहाग के हरदी माला तनिया सहतवा मोला रे बंधन सुभाला देबो रे सोहाग के हरदी लागे। अरे बस से के हाथवा बोला रिए अपन भाभी मोरा हाथ देखियो मातल मदवा बस करो तो। मोरा कोला मदवा तो सुबवा धर लगावल जाला ए काहे तू बिटिया के परेशान कर देलू हो। काहे दीदी जितना लागेला हमने के नहीं जे लगवाइले हरदी ये के बाकी हरदी लगा ओइ जगह पके लगावेला हो। हरदी पूरा अंग में लागेला कोला मदवा तो सुबवा रखो सिराना अल्लाह देबो ए सोहाग के हरदी ला देबो ए नारायण तेला दे गावा घुमानी के लागेला या बटन गावा घुमानी के लागेला लाइन मोरानी के लागेला या बटन लाइटा पटानी के लागेला या बटन भाईवन के चुमा ले पानी के लागेला या पटन ना ले लो कपन भैया के चुमा ना बड़ा देखा त नहीं देख लेही ना बोल बच्चा बानी बच्चा मजाक न कर तड़ी। हमू मजाक न कइले हैं। अरे काय बकुला लेखा नो बढ़ा ले बड़ू लोग हो नहीं के तू करे के चाहिए भौजी आज के जमाना चुमा दो लोग चल के आओ चौरा चुमाए के बा अही रे का एकदम यो चंचल हड़ी हमनी के घर में ना हो कने हुआ। अब बताओ फुआ हुआ जी सब कुछ चल गया के आईब्रो बनाए त के परचून के सामान खरीदे एगो त ई लोग के त हमरा माथे खराब हो जाता आखिर करे के तिमिया काम आवत हटे सब का नर ने उतर लागत कि उहे लोग के बियाह होता अपने तैयारी में लोग लागो रहत हटे। ई त बात रो सही है कतरी सब कोई के अपने ताम झाम नहीं के वरिया तू का एती करिहन छ घर से बाहर भइले अपन भाभी डाला भराया ले हो डाला पहिले चुमैया भाभी अपन ननद पाछा से छिनारी चुमैया गजली बगल से चुमैया रे भैया के छुअल जो बना सिरवा जन ठेकई है रे अरे वो सुबह चीज का हो जी छुआ देम तो आ देवर लोग के छुअल जो बना सिरवा जन ठेकई है रे पूजवा के चूची
गा लीजिए ये ना मौका बा। तो पैसा ना दे मोहर मगवाला ए लइका रखनो उधार बासमती धानवा के चौरा रे माई ज्योतिया के चुमे जानी दी है रे माई भैंसा के धइले बिया रे माई सब जगले रे माई। कोने गिरा हो गंगा जमुना के लूटो कहाँ बैठे ये रख दो गोर लगा गंगा जमुना के निर्मल पानी सुबह हो ले चल देवता दुआरी के टूला के वाड़ी सुबह हो ले कन्या रस सुहागिन सुबह हो बन कन्या रस। हेलो हेलो काहे तू बार बार फोन करत तू जानत ना हमार बियाह हो खताटे। हां मने अभी ऐसे लगलू त मैं की करे आए बताव अभी तो बियाह नहीं के ना भइलो आए ई सब तू पागल हो का सब कोई घर में भरल पता पतिया खाते हम कहां आइल बानी पोखरी के घर में मौका ताटे। पता बा तू अगर तू कोशिश करतू त हमारा संगे ना रहतू आए बताव अब तू फोनो कर दनी त ना उठावा तारू ठीक है का करी हाथे हाथे हमारे के वादा करके छोड़ देली ना बिचरा में। अरे देखा ऐसा कोनो बात नहीं कि हमार मजबूरी बा और कुछ नहीं कि के कर मन ना कर गए हो आए आ तोरा खातिर माय बहुत प्यार हो गइल ना जवन दिन हम लोग मिलत रहनी हम नहीं त ऐसे कहत रहलू कि हम मर जाए बियाह केहू से ना करम। देखा मजबूरी बा हमार और कुछ नहीं कि समझ में आइल ना तू समझत काहे नहीं का हमरा के मजबूरी सब केहू के होला बाकी ऐसा मजबूरी ना तू बार बार फोन मत कर सब कोई घरे बाटे सब जब तक सब कोई मोबाइल लेके भागत रहता हमके सब छीन छीन के रखा तनी कुछ नहीं के जानता हम का करी हम हमरा तो कुछ नहीं के लोकत काहे कि हम तो जब हमार जाने ना रही तो हम का करब रखे हो हम जाते हैं कि सुसाइड कर ले हम जा पागल है कदम सब तार दिमाग खराब बाटे। हां ये सब करे जाला हां हमर दिमाग खराब हो गई पागल कहेंगे ऐसे करिया मत तू गरबा हमर जान निकल जाए पागल बौरा कहेगा तो भले हमार शादी कोई और से हो जाए लेकिन प्यार हम तोरे से ही करब। हां हो तू तो पाके अपन मतलब पियवा के खुश रहबू हम केकरा के पाके खुश रहबाई हम कैसे जी हम बताबो मिल जाई। अरे ऐसे मत खा भल हमार कौन सुख मिली जब हम जेकरा से इतना प्यार करनी जेकरा से घूमने फिरने खाने पीने सब एक साथ हो। तो एक बात हमेशा याद रखिए शरीर हमार भले हमार पिया के रही लेकिन दिल दिमाग तोरे भी नहीं रही समझ में आइल। बिना कहत रहलू कि हम मर जाए बाकी केहू और से शादी ना करम आज बोलो हमार मजबूरी बा ना के ना सोचेला कि हमार प्यार से शादी होके का करे मजबूरी बा हमार पापा हमार मर्जी अगर हम तो से शादी करब तो ठीक बा पापा हमरा ज्यादा इम्पोर्टेंट पापा बाड़ा तो ठीक बा जा हम जाते हैं पागल हवा इतना करे जाला। हाँ तो सुन ला मरब तो नहीं है ठीक बा ना मरम बाकी तोरा के जीहू ना दे हम याद रखी है मतलब रखत है। हेलो अहो अहि रे माई मोय सरे खो जाइनी आ तू हे जिगा का करत रो चलो होने चलो पहले चलो चलो आ कहां बतिया तड़ू हो सहेली दलिए भाभी सहेली से हे जाके बतियावेला काहे हमनी के इज्जती में बांस कोई चाहत तड़ू तू चलो अंकिता रहले ना तो वो अच्छा ये बताओ अच्छा ये तो हमने के सामने वो बतिया सकत रहलू हां सब माने हम ही नहीं खेत हम माने जहरा लेखा बाल बच्चा हो खा के आसियान को देनी हो आया तू हमरे के सिखावा तड़ू माने हमनी के ओ जमाना के ना जे यही जगह के होनी जा जान लू देखा भाभी का देखावा तड़ू हमरा के बोलते सब कोई हल्ला करता इसे जाके बतिया उतरे और कोनो बात नहीं बाप रे बाप मैं हो जा आदमी पोखरे ओखरे खाना ते नहाए के आ तू ने यार जंग सटर गाट्टा करत तड़ू तू हमरे ये नहीं के बुझा तू ऐसे कौन बात मुझे मत बोलना नहीं खे बियाह करके चुपचाप चल जाए बढ़िया से अपना मर्द के जोन करे गई तन करी हो हाथ ना लाड प्यार से तरह के पोस पाल के आदमी आज तू इज्जत पे पाही लगाए के तू सोचा तड़ू हो सोचा तो लोइसन कुछ नहीं के भौजी का बाटे का बा तू ही बताओ ना बाका बाप रे बाप एकदम होइसन लड़की हम ना देखनी एक इशारा पर एक इशारा पर छोड़ी के सब कुछ कह के दिया था आदमी आए हे नंबर तो ई मोबाइल तारा भी हम ना रही दे छोड़ दे भौजी बहुत छोड़ दी फोन छोड़ दे तो जान लियो कि तारा हमरा होइए जाई आज के बाद
बाद। देखो भौजी ऐसे मत कहो, दे दे मोबाइल, दे दे भौजी प्लीज, सर गोड़ा आप गिरते हैं, दे दे मोबाइल प्लीज। दिमाग उमाग सही बाटे कि ना तहार? कही हो रे दादा जय भगवान जी। अरे तनी लूर सहूर सीखा हो, यारवा खातिर रो तड़ू न, ई सुरत वाला के करे करे त बियाह क के ले जाईते, ठीक नु? छोड़ ना दे तारा के, यदि बढ़िया घर बर दे के करे त बियाह तारा एथु खटाटे कही हो। तो हम शादी करे से मना तोरे नहीं की करत, नहीं करे शादी तो तो का जानते कि तू हेकरा से का सटर कटर करताड़ू, होकरा से का सटर कटर करताड़ू। लिया और कोई ना रलो। चलो चलो गो हमने चलो। बाप रे बाप, आजकल के नु यही से आदमी कहता कि बेटी मत जन्मावो। आय कहता भगवानों के दुख लग जाता कि बेटी के गर्भे में आदमी मार देता। भगवान नहीं खनु जानत कि जिगवाया के का आदमी करताटे। आय का आदमी बेटा बेटी जन्मावो हो खेलवड़िया सन के चलते। रंग दी कुल चौरा, पियर के चौरा ना काम देवेला। अरे काम के चक्कर में इतना भी आनर मत हो जा लोगनों के लेके उड़हर जास। के उड़ रहता दीदी जी, अपन एरिया लगी ना बतियावे ना। अनेरिया बोला तेरे मैंने पागल कुकुर काट ले बैठे हो, इनकरा के आदमी सगरो खोजा तटे नहवावे के पोखरा खोलेल बैठे, अब जाके सारी घर में के जाने क्यों ना लफंगा से बतियावा तड़ी। अब ले बुची जी नहले नहीं खी नहाइले बड़ी तू लोग बहुत है नहीं, और ये काम के सर पे काम नहीं उतर इन पे काम छोड़ जाला। हैं बतावा हो बेटिया ना सुधरी का, कहत रनिया दीदी जी छोड़ दियो करे क्लास ओकरे हरदी मत लगाई, आपे गलती करे तनी मान लिया करो, गलती कदम उठा के भाग जिन त का करम। कहत रनिया छोड़ दी, जना संग बिया मन करता करे के नौका संग कर चमा बिलाजस असही नु बहे दी ना, इतना पोस पाल के आइल आदमी जोने रही जयन पियो कर खोकर के आते बहवा दी ना। का करम जी, अरे देखो बुझा तो समझावा बुझावा ई नु करबू। बिटिया का समझा समझा के तहार गन जाओ, उनकरे चलते मोबाइल हमनी के कहां ना छिपा के रखी ने जी, आ मोबाइल के देला उनकरा के ने कहां से ले लिया। अबे तो छीन के रख के आवा तनी, चौरा बिन के आ सब रख के धोतिया रंग दता जना से एथिया करे जाए के बाटे रंग दो। ठीक बा जी, कैसे आदमी करेला। धोतिया बक्सा में रखाइल बाटे, तनी निकालिए दे ओकरा में से, ठीक नु? बताओ हो बिटिया के तंजो बुझाता के भौजाई सब भाई सब इतना कर धर के एकर बिया इतना मुश्किल से सेट भइल ह, आई तब बिटिया ओकरा पे मरतिया करिया ठपर के जन कौन खूबी बा ओकरा में, हमरे इहे नहीं के समझ में आवत के कौन चीज पर लोभाइल बड़ी, ना धन बा ना दौलत बा ना शकल बा ना सूरत बा, कोनो चीज तो नहीं खे भोगी है ना अपने नु, हमनी के का करे के बा। चली आपका मुंह थुथुना लटकइले बानी। देखी बुच्ची रौरा खातिर ये कोनो ई सही बात बोला ताटे नु, जो पहले रहे रौरा जिंदगी में सब भुला जे, ठीक बानो नया जिंदगी के शुरुआत करी। ए बिटिया के दिमाग में कब घुसे वाला बा हो, कब घुसी आए, इनका तो सोचे के चाहिए कि भौजाई हो के इतना सब कुछ करत ऐसन, हम उनकर खातिर जाने देवे खातिर हाजिर हो जाई। देखी दीदी जाए ज्यादा मत बोली, ठीक बानो शादी ब्याह का तो लेकिन रौरा अपने बारे में सोची, ठीक बा? भाई भौजाई कोनो गलत रौरा के जगह नहीं के देखावत, प्यार काम ना दी इतना याद रख लेम, ठीक नु? ना कमाला ना धमाला ना कुछ करेला हुआ, ओकरे खातिर रोताड़ू ननद ना रहतू ना, अगर बेटी रहतू ना तो बड़ी मार मर ले रहती, तो काटियो दिल रहती हम तहरा के जानत प्यार होला भौजी, रुपया पैसा से प्यार ना होला। बाप रे बाप, मतलब हमनी से ढेर दुनिया देख ले बनी ना, आपे हमनी से आगे के पैदा भइल बनी। चली अब चुप करके जहाँ होता भी है ता कर ली।